नीचे 4-4, 5-5 बच्चे हैं, किस तरह करेंगे? भाड़ा थोड़ा कहाँ से लाएंगे? अहमदाबाद के चंडोला அகமதாபாத்தின் சண்டோலா லேக் பகுதியின் காட்சிகள் இவை. தங்களது கையில் கிடைக்கும் பொருட்களை காப்பாற்றிக் கொள்ள மக்கள் முயற்சிக்கின்றனர். காலை முதல் சண்டோலா லேக் பகுதியில் ஆக்கிரமிப்புகளை அகற்றும் பணி நடந்து வருகிறது. ஏராளமான வீடுகள் ஜேசிபி கொண்டு இடிக்கப்பட்டுள்ளன. இடிக்கப்பட்ட வீடுகளில் பெரும்பாலானவை இஸ்லாமிய சமூகத்தைச் சேர்ந்தவை. வங்கதேசத்திலிருந்து சட்டவிரோதமாக குடியேறியவர்கள் இங்கு தங்கியிருந்ததாகவும் அதனால் இந்த நடவடிக்கை எடுக்கப்பட்டதாகவும் மாநில அரசு கூறுகிறது. மறுபுறம் தாங்கள் இந்தியர்கள்தான் என்பதை நிரூபிக்க அனைத்து ஆவணங்களும் இருப்பதாக கூறும் இஸ்லாமியர்கள் இடிப்பு நடவடிக்கையை மேற்கொள்வதற்கு முன்பாக மாநில அரசு தங்களது ஆவணங்களை சரிபார்க்க வேண்டும் எனவும் தெரிவித்தனர். அரசின் இந்த நடவடிக்கையை நிறுத்தக் கோரி உள்ளூர்வாசிகள் குஜராத் உயர்நீதிமன்றத்தில் மனு தாக்கல் செய்தனர். எனினும் அந்த மனு தள்ளுபடி செய்யப்பட்டது. அதே நேரம் வீடுகளை இழந்த உள்ளூர்வாசிகள் மாற்று வீடுகளை வழங்க அகமதாபாத் மாநகராட்சியிடம் விண்ணப்பிக்கலாம் என்று நீதிமன்றம் தெரிவித்தது. हमारा छत ले लिया, हमारा कुछ नहीं रखे, अभी किधर जाना, हमारा क्या नहीं रखे, हम मुसलमान क्या करें? ஆக்கிரமிப்பு அகற்ற நடவடிக்கையின் போது 2,50,000 சதுர மீட்டர் நிலம் மீட்கப்பட்டதாக அகமதாபாத் மாநகராட்சி கூறுகிறது. हम इंडियन है बाबा, हम बांग्लादेशी नहीं है बाबा। मेरा जन्म बाराजड़ी गांव में पैदा हुआ हूँ मैं। क्या मेरी बहन मोतीबाई दवाखाने में पैदा हुई है। मेरे सारे बच्चे यही घर में पैदा हुए, ये जितने घर है ना यही घर में पैदा हुए। मेरी शादी को आज 45 साल हो गया। बस जो मेहनत करी है वो यहीं लगा दिया। इधर क्या था इस घर में अभी? ये सब जानवर बंधे लेते हैं यहाँ मुर्गी मुर्गा थे, इसमें मुर्गा मुर्गी थे, कुत्ते हैं मेरे पास में, लेफ्ट कुत्ते हैंगे, जानवर अभी कम से कम 45 बकरा बकरी मेरे पास अभी फिलहाल है। फिलहाल 45 बकरा बकरी मेरे पास है अभी। कहाँ अभी देखो कहाँ कर जाऊँगा, अब बेड डालूंगा उनको। अब दिल भरेला अंदर से, कुछ बोल नहीं सकता। यही पूंजी है, दूसरा कुछ भी कहीं कुछ नहीं है मेरे पास। अब सामान बाहर रखा है, देखूंगा कहीं भाड़े वाले का मकान मिल गया तो जाऊंगा। और अभी मकान भी नहीं मिल रहा साहब। सारी इतनी सारी पब्लिक को तोड़ दिया, बेचारी कुत्ते के जैसे भागरी तोड़ रही है मकानों के लिए। थोड़ा इतना सारा हमारा शरीर दब गया, बहुत मेहनत का वसाइल हमारे माँ बाप ने थोड़ा निकाला ना, थोड़ा तो निकालने नहीं दिया, बोले तोड़ रहा है। हमारे 70 बरस पुराने हमारे माँ बाप ने बसा के गए। हमारे 3-3, 4-4 घर टूट गए। कोई कमाने वाला नहीं है, रास्ते में सामान पड़ाएगा, ना घर बार है ना कुछ है।